तोर चाहत मा, ए रोम रोम हा खिल गे तोर आहट मा। ओ घर तो यार देखो, बात करथन हमर छत्तीसगढ़ के म्यूजिक इंडस्ट्री के बारे में। तो देखो, हमर छत्तीसगढ़ में ना आए दिन एक ना एक ठक म्यूजिक यानी गाना रिलीज होते रहिथे। वैसने अभी एक ठक गाना रिलीज होय हवे, जेन गाना के नाम हवे तोर चाहत। बहुत ही अच्छा सॉन्ग्स हरे। तो चलो ये गाना के बारे में बात करथन। देखो यार, ये सॉन्ग्स के बात करबो तो ये सॉन्ग्स ना बहुत ही अच्छा लव रोमांटिक सॉन्ग्स हरे यार। सॉन्ग्स ला सुनबे ना त दिल झूम जथे। देखो यार, ये गाना के बात करबो तो ये गाना ला गाए हवे ऋषिराज पांडे अउ श्वेता दास। इकर मन के वॉइस यानी कि आवाज के बात करबो ना त तबाही हवे। बहुत ही अच्छा लगिस यार इकर मन के आवाज ह, अउ सुनबे ना त सुनते रह जाबे। वैसे ये गाना के लिरिक्स ल दे हवे रैपर अंकित, बहुत ही अच्छा लिरिक्स हवे। घर पाए बंजारा तोर चाहत मा, ये रोम रोम हा खिल गे तोर आहट मा। बहुत ही अच्छा गाना है यार, सुनबे ना तो बस सुनते रह पाते अउ मन कर गुनगुनाते रहो। गाना के बोल ही जबरदस्त हवे, तो गुनगुनाए बिना भी नहीं रह सकत। देखो यार, मैं तो वैसे कोई सिंगर नहीं हूँ अउ मोला कोनो गाना गाए बर भी नहीं है, लेकिन गाना सुनथों ना तो दिन भर गुनगुनात रहथों। जे गाना ह दिल से लग जाथे, बस दिन भर वही गाना गुनगुनात रहथों। अउ ये गाना में म्यूजिक दे हावे ऋषिराज पांडे ह खुदे दे हावे। अउ म्यूजिक के बात करबे ना त म्यूजिक घलो बहुत ही जबरदस्त हावे। वैसे ये गाना ह आप मन ला हमारा म्यूजिक छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल में फ्री में देखे बर मिल जाही। आप मन जाके वो चैनल में देख सकत हो। ये गाना के लिंक ला मैं ह मोर चैनल के डिस्क्रिप्शन में भी दे दे रहूँ। देखो यार, गाना के कास्ट मन के बात करबो त आप मन ला जान के ये खुशी होही कि ना, ये गाना में दो इंडस्ट्री के एक्टर मिलके काम करत हावे। पहली तो ओड़िया इंडस्ट्री के अउ दूसरा है छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के। दोनों के कंबाइन जबरदस्त हावे अउ दोनों झन के जोड़ी भी जबरदस्त लगत है। अभिषेक पंडा अउ दीपाली, दोनों झन के जोड़ी ह सुपर हावे। ओकर मन के जोड़ी देख के ना जबरदस्त लगत। तो चलो संगवारी हो, ये वीडियो में सिर्फ अतनी बात करथन, ज्यादा बात नहीं करन। अगर आप मन ला मोर अउ वीडियो देखना होही तो चैनल में जाके देख सकत हो। मैं मूवी अउ सॉन्ग से रिलेटेड वीडियो बनाते रहथों। अगर आप मन ला मूवी सॉन्ग से रिलेटेड वीडियो देखना अच्छा लगा तो मोर चैनल सब्सक्राइब कर सकत हो, नहीं तो लाइक कर सकत हो। अब दे मोला विदा, तो चलो मिलथन आप मन से कोनो दूसर वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।